ए ददा, अलकरहा चपोड़ा चाप दिस। देखा आपने लापरवाही का नतीजा है। Hello guys, welcome back to my new vlog। अउ आज मोला पापा सुते रहेंव तेला उठा के किहिस हे कि जा बेटा खेत देख के आ। मेरे को जाना पड़ेगा। अब एदे शाम के बजे हे 5:30, अउ इधर मेरे बेड में मोर कपड़ा मन ह बिखरे पड़े हुए हे। ए मोर चड्डी बड्डी, ते ऊपर में का करत हस? चल नीचे जान जा। नहीं। अब एती बाहर पर तो एकदम ऐसे लगत हे जानो मानो अभी पहात हे। एती पानी भरइया मन के तको लाइन लगे हे संगवारी हो, पानी के भारी समस्या हे। ओकर बाद महूं ह मुंह कान धो के खेत जाए बर रेडी हो गेंव। अब अपन बसंती के चाबी घुमा के निकल गेंव मैं ह खेत जाए बर। एती हमर गांव में डबल फसल नी होय संगवारी हो, त एती सब खेत मन सुखाए परे हे। थोड़ा देर के बाद मैं अपन खेत के पास पहुंच गेंव। अउ ये हरे बड़े जन नहर, जेहा खोला अउ जरवाए के खेत के बीच में स्थित हे। पर दुख के बात ए हे कि एकर पानी सिर्फ खोला के खेत में पलथे अउ हमर गांव के खेत में नी पले। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? ओकर बाद मैं खेत में उतर गेंव संगवारी हो। अउ कुछ दिन पहिली भारी हवा गरेर चले रहिस हे, त पेड़ तो नी गिरे हे, पर एदे नानचुन डारा ह जरूर गिरे हे। ओतना ज्यादा हवा गरेर चले के बाद भी पेड़ वेड़ तो गिरे नइ दिखत हे एकर। अउ ये सामने वाला हमर खेत हरे, अउ सूर्य भी भारी मस्त डाउन होवत हे। ये साइड वाला भी हमरे खेत हरे, अउ ये में भी एको ठन पेड़ नइ गिरे हे। अब एती हमर एक ठो खेत ल देखत देखत जावत रहेंव त ए ददा, अलकरहा चपोड़ा चाप दिस। देखा आपने लापरवाही का नतीजा है। आह, पिरा गे, खजवावत हे गोड़ ह। अउ ये हरे हमर एक ठो खेत, जेह दू ठो रिहिस हे, तेला मिला के एक ठो बनवाहन। अउ यहू ह दू ठन रिहिस हे, तहू ल मिलवा के एक ठन बनवाहन। अउ यहू खेत मन में तो पेड़ वेड़ गिरे हुए नइ नजर आत हे। हाँ, लेकिन ये दे एक ठन नानचुन डारा अउ गिरे हे। बैगन। एला उठा के तीर में कर देथों संगवारी हो। जब साफ सफाई करे बर आबो, ते टाइम एला लेग जहूं, ताकि आगी जलाए के काम आही। अउ संगवारी हो, एक महीना बाद मानसून आ जही, फिर धान बोवई तको चालू हो जही। खेत ल घूमे के बाद मैं ह घर जाए बर निकल गेंव संगवारी हो। अउ घर आके मैं ह अपन रूम में आ गेंव, जिहां मोर पूरा कपड़ा अउ बेड ह बिखरे पड़े हे। अब एला एक कन अच्छा से मोड़ मुड़ा के साफ कर देथन। ये हो गे पूरा साफ। अब आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए टाटा। खत्म।